आदमी ला सिर्फ शासन प्रशासन के भरोसा में नहीं रहना चाहिए, गांव के जो विकास कर रहे हैं तेन ला। बिल्कुल। आदमी ह अपन खुद के भरोसा करे और गांव के सुनता लगा के भी बहुत कुछ किया जा सकथे। ये संदेश मतलब ये पिक्चर में मोला देखे ल मिलिस हे और आदमी एकर बारे में सोचना भी चाहिए। ना ए पॉजिटिव, ना बी पॉजिटिव, मोर ब्लड ग्रुप हे सीजी पॉजिटिव। पिक्चर वही हिट होथे जेकर क्लाइमेक्स में दम हो। अब नो डायलॉग, ओनली एक्शन। काबर वोट नहीं देस? हमला पांडु कहिस, हम वही वोट दे दे। अरे वाह रे चमगेदरी, ते बीबी मोर हे के पांडु के? वो जेन किथे ते वो झट से कर देथस। चल अब घर चल। पांडु, अरे तो दाई ला गोलियां चाबे रे। तेना मोर पाछू डाल के पंचर करे के कांड करे। भाग यहाँ ले, भाग। कहाँ से? कांटेडी से आए हैं। कहाँ से? बिलासपुर से? बिलासपुर से। बिलासपुर में नहीं देखे भैया, एकर नाम लेके नहीं देखे हूँ कि रायपुर में रथा मैं यहाँ, यहाँ यूट्यूब में देखे हूँ तो थोड़ा ठीक ठाक लगिस हे तो मैं कहते एक बार जाकर थिएटर में देख लेता हूँ, ऐसे करके। मैं कहाँ से? कांटाडीह से भैया। कांटाडीह। आप मन कहाँ से आए फिल्म देखे बर? संतोषी नगर। कहाँ से? संतोषी नगर। अच्छा, ट्रेलर देखे रहे हो आप मन पहले? हाँ, ट्रेलर में सबसे ट्रेलर मन भाई। तो आप मन एक साथ में? हाँ, नहीं, हमन कोरबा के हन। ते कोरबा से? हाँ, कोरबा से हन। तो आसपास में तो लगे रहिस होही? लगे रहिस, पर हमन ला इंचेक पसंद हे ना, इंचे आ गेन हमन। एके जगह के, एके जगह के, एके जगह। आप मन कहाँ से? ये रायपुर से है सर। रायपुर से? हाँ। जी, मैं भी रायपुर से हूँ। जी। हाँ। आप कहाँ से आए? हैं? छेड़ी खेड़ी। छेड़ी खेड़ी से। तो का चीज से देखे तो फिल्म देखे बर आप मन आए हो? हाँ, शौक ला, अच्छा लगिस पहली? शौक लगे तो आ गए। फिल्म देखते रहे तो छत्तीसगढ़ी? हाँ। नहीं, जैसे मोबाइल देखा हो ना? मोबाइल में ट्रेलर देखे रहे हो आप? हाँ। कैसे लगिस ट्रेलर? अच्छा लगिस। का चीज अच्छा लगिस कि आप मन थिएटर तक ये फिल्म देखे बर आप? नहीं, मैं हर छत्तीसगढ़ी पिक्चर देखे ला आथों। तब वो पिक्चर ला देखते हो आप? हाँ, मन करो पिक्चर देखता हूँ पूरा। ठीक है। आप मन काखर शौकीन हो? एकरे साथ में, हाँ। नहीं, छत्तीसगढ़ी फिल्म जैसे देखता हूँ। पिक्चर मोला एकर हीरो बने लगथे। मोर नाम होरीलाल निषाद है, मैं मुंगेली जिला का रहइया हूँ, पथरिया तहसील के, अउ रायपुर में रहिथौं मैं, और बिल्डिंग लाइन में अपन काम करथौं मिस्त्री के। तो ये फिल्म देखे बर आए आप मन, कैसे आप मन ला लगिस कि ये फिल्म देखना चाहिए? ए फिल्म में खास करके अभी तक मैं मन कुरैशी के फिल्म देखत हौं, त कहानी में अच्छा काम करथे, जो भी निर्माता निर्देशक हे तेन मन ह, और साथ ही साथ बहुत अच्छा अच्छा लोकेशन में पिक्चराइज करथे, गीत हे, संगीत हे, सबो पक्ष ल मतलब बहुत सुघर ढंग ले ध्यान देके। तो ये फिल्म आप मन का का देखे हो, का का अच्छा लगिस आपको? एमा मतलब एक चीज मोला बहुत अच्छा लगिस हे पिक्चर के कहानी में कि आदमी ला सिर्फ शासन प्रशासन के भरोसा में नहीं रहना चाहिए, गांव के जो विकास कर रहे हैं तेन ला। बिल्कुल। आदमी ह अपन खुद के भरोसा करे और गांव के सुनता लगा के भी बहुत कुछ किया जा सकथे। ये संदेश मतलब ये पिक्चर में मोला देखे ल मिलिस हे और आदमी एकर बारे में सोचना भी चाहिए। और युवा के हाथ में जब आथे बागडोर ह गांव के, तब बहुत अच्छा किए जा सकथे। ये संदेश मतलब ये फिल्म के माध्यम से दे गे हे। अब जेन देखही, जेन समझही, तेन बहुत कुछ सीख सकथे। और सिर्फ ओला एक सिर्फ पिक्चर समझही त मनोरंजन बस। मनोरंजन समझही त कुछ नहीं हो सके। कुछ नहीं मिला। और खास करके ना छत्तीसगढ़ी फिल्म में मतलब एक जबरदस्त प्रयास करे गे कि एकदम फिल्मी तरीका तो ले हे, तरीका ला, जो भी सरगम हे, जो भी संगीत हे, लेकिन अपन जो छत्तीसगढ़ी अपन लहजा ओला नहीं छोड़े गे हे। अतना बेहतरीन जुगलबंदी अनुराग शर्मा अउ अनुपमा मिश्र दीदी के हवय ना, ओला सुनही त आदमी ना प्रशंसा करे बिना नहीं रह सकय। अउ गदगद हो जाही, बर बिहाव कुछु भी हे, वो अपन घर में भी ना सुने के कोशिश करही। मतलब गाना कोई अइली सुधी नहीं है, शुद्ध एकदम साफ स्वच्छ है, कोई मतलब अश्लीलता उश्लीलता वाले बात नहीं है। मतलब जांग जोर के पूरा घर परिवार समेत वो वीडियो देख सकता, गाना सुन सकता, तैसे टाइप के है। हाँ, और वैसे लगथे कि भैया जो 2021 के हमर स्मार्ट सिनेमा अवार्ड होही, जेमा पीएन लकी भैया ओला स्पॉन्सर करथे, मैं ओकर से मिल भी चुके हूँ। मैं जतका भी जम्मो हमर कलाकार हे छत्तीसगढ़ से। एकर अलावा अउ का का मैसेज देथे ये फिल्म? ए फिल्म ह जैसे बात करें, हाँ। युवा मन के हाथ में अगर गांव आगे तो अच्छा खासा तरक्की हो सकथे। ओकर अलावा अउ हाँ। का? साथ ही साथ ओमा एक मैसेज भी रहिसे कि जो लड़का एमा हीरो के मतलब साला बने हे, त ओला ओकर बाबूजी मारथे कि तैं ह लड़की लड़का मतलब भगाए म साथ दे हस, गलत करे हे, जैसे करके। तो मतलब साथ एक समाज के जो कड़ा नियम होथे, हाँ, वो, हाँ, ओला भी दर्शाए गए हे कि दूसर जात समाज में बर बिहाव नहीं करना चाहिए, ऐसे करके। तो दूसर आदमी ओला मारे ल धर लेथे। तो वो कहिथे, "ठीक हे, मोर बाप मारत हो, ठीक हे, लेकिन तैं मारत हो, तोला नहीं सहे सकंव, काबर ए मोला पैदा करे हे, है ना?" तो अइसे टाइप भी संदेश दे, मतलब संदेश कई ठो हे, कई ठो माध्यम से तैं संदेश ले सकत हस, लेना चाहत हस। बाद में मतलब माँ बाप मन ये भी मानथे कि नहीं भाई, समय के साथ हमन ला चलना चाहिए। एक दर एकदम जातेच ला लेके बइठ जबो तभो नहीं बने। लइका मन के जो मया पीरित हे, अहू ला भी देखे ल पड़ही। अउ कहूँ हमन एक तरफा सब चीज में निर्णय लेबो, त अहू उचित नहीं हे। ये सब चीज भी करे, मतलब समय के साथ साथ आदमी ला ढलना चाहिए, अइसे भी बताए गए हे। चलो ठीक है, बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहले तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आप सबो दर्शक मन ला, सीजी नरेश के जो टीम आए हे, ओला मैं तहे दिल से धन्यवाद करत हूँ। और ये फिल्म बहुत अच्छा है और मैं माँ के रोल करे हूँ, वो मोला बहुत संतुष्ट होथे, बहुत अच्छा लगत हे। माँ के रोल करना मोर ख्याल से बहुत सरल भी नहीं बोल सकथों और बहुत अच्छा भी अनुभव होथे, क्योंकि एक हीरोइन के रोल करना, वो में रोमांटिक, वो में बहुत सारा चीज़ ऐसे रहिथे, लेकिन माँ के रोल सिर्फ करुणा और प्यार से रहिथे। तो बस हमन ये कोशिश करत हन कि जितना अपन फिल्म में अपन जो अभिनय है, ओला बहुत बाखूबी कर सकन। बहुत ही अच्छा लगत हे कि कोरोना काल के बाद भी इतना दर्शक आए हवे, भीड़ हवे। और मैं तो अभी देखे हवों, बहुत लाइन पे लाइन लगे रहिस हवे और आशा करत हूँ कि और भी ज़्यादा आही। दो फिल्म और आने वाला है। आज तो एक फिल्म आगे हवे और एक और लव स्टोरी आगे हवे और इश्क में हवे रिस्क और गबन आने वाला है। तो ये 2021 में आही कि अगले साल आही? नहीं, इश्क में है रिस्क तो अभी अभी मई में आने वाला है और गबन शायद लास्ट तक आने वाला है वो भी। जी। तो आप मन जैसे एक्टिंग की शुरुआत जब करे हो तो कौन सा आप मन की पहली फिल्म रहिस हे और अभी तक के जो सफर है आप मन ला कैसे अनुभव लगता है? मोर सबसे पहला फिल्म रहिस हे गोहार राम रज के, जो ओकर डायरेक्टर तो काबर मैं खुद नहीं रहे हूँ ना, तो ओकर कारण ज़्यादा मैं जानत नहीं रहे हूँ, लेकिन वो फिल्म में मैं गूंगी बहन के रोल करे रहे हूँ और वो फिल्म से मैं स्टार्ट करे हूँ। और फिर बस यही होत रहिस हे कि मैं फिल्म में आऊँ और चले जात रहे हूँ। अभी 2-4 साल पहली हमर सुंदरानी वीडियो वर्ल्ड के बैनर तले फिल्म आए रहिस हे I love you, मैं वहाँ से स्टार्ट करे हूँ और जो अभी कंटिन्यू सक्रिय हवों। जी। अच्छा, आप मन एकर अलावा भी छत्तीसगढ़ फिल्म एसोसिएशन से जुड़े हो आप मन, तो कैसे लगथे वो कार्यभार संभाल के कलाकार मन की मदद करे बर आप मन का कुछ करते हो, का कुछ सोचते हो? वैसे मोला अरुण बंछोर सर और योगेश अग्रवाल जी ह यहाँ फिल्म एसोसिएशन से जिला अध्यक्ष बनाए हे और बहुत ही अच्छा लगथे जब आपके ऊपर कोई कार्य सौंपे जाथे और आप वो कार्य ला करथो तो बहुत ही अच्छा लगथे। और जब मोर से अगर जो भी बन पड़ही, मैं जरूर करना चाहूँगी। तो आप मन अपन तरफ से का कुछ सोचथो, कलाकार मन ला का का सुविधा चाहिए, कलाकार मन ला का कुछ कमी है, तो ओकर बर आप मन का कुछ सोचथो? हाँ, कलाकार मन के लिए बहुत कुछ कमी हवे कि जैसे मैं ही का बोल सकत हूँ, हर कोई कलाकार ये जानथे कि ओला आर्थिक परेशानी है, सामाजिक परेशानी है, कोई फिल्म नहीं है। और कोरोना काल के बाद तो बहुत ही दिक्कत आए हे। कोरोना काल में बहुत ही ज़्यादा दिक्कत रहिस हे हर कलाकार मन ला, ओकर मन पास कोई काम नहीं रहिस हे, मतलब पूछने वाला नहीं रहिस हे। तो बस यही बोल सकथन कि हम कलाकार जब दुनिया ला हंसा सकथन, ओमन ला हर चीज़ से आगे कर सकथन, हौसला दे सकथन, तो हम कलाकार मन ला काबर कहीं से कुछ मदद नहीं मिल सके। आप देखत हो कि बहुत सारा पब्लिक तो अंदर जा चुके हे और पब्लिक आतेच हवे। तो बस इसी तरह हम कलाकार मन ला अपन प्यार आशीर्वाद देते रहो। संगवारी हो, मैं आप मन से निवेदन करत हवों, ये फिल्म एक और लव स्टोरी बहुत ही अच्छा पारिवारिक फिल्म है। एमे आप मन ला बहुत ही अच्छा अच्छा गाना देखे ल मिलही। तो बिल्कुल आप मन से मैं हा तहे दिल से निवेदन करत हूँ कि आप मन ये फिल्म ला जरूर देखे बर आओ, अपन मया, अपन दुलार जरूर देवो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।